नाज़रीन हिते ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। सुल्तानकोट मां जिते ॿिनि भाइरनि जे क़त्ल जो केस दाख़िल कयो वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ बाबति तव्हांखे अपडेट कंदा हलूं। सुल्तानकोट मां जिते मारिजी वियल ॿिनि भाइरनि जो क़त्ल केस मक़तूल जे भेण में 5 ॼणनि ते दाख़िल कयो वियो आहे। अहम ख़बर आहे अवां सां शेयर करे रहिया आहियूं। नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ बाबति तव्हांखे सुल्तानकोट मां अपडेट कंदा हलूं। जिते काल ॿिनि धुरियुनि जे छेड़े में 2 भाइर अब्दुल रहमान बिरोही ऐं शाह मोहम्मद बिरोही मारिजी विया हुआ, जिन जो क़त्ल केस अॼु दाख़िल कयो वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ बाबति तव्हांखे अपडेट कंदा हलूं। मक़तूलनि जी अमर जी फ़रियाद ते मक़तूलनि जे भेणीवे मालिक बिरोही संदसि भाइरनि ते केस दाख़िल कयो वियो आहे। सुल्तानकोट मां इहा ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं। मारिजी वियल ॿिनि भाइरनि जो क़त्ल केस दाख़िल कयो वियो आहे। काल ॿिनि धुरियुनि जे छेड़े में 2 भाइर अब्दुल रहमान बिरोही ऐं हिकु ॿियो भाउ मारिजी वियो हो। अहम ख़बर बाबति तव्हांखे अपडेट कंदा हलूं। मक़तूलनि जी अमर जी फ़रियाद ते केस दाख़िल कयो वियो आहे। इसरार चांडियो असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। जी इसरार, वधीक छा तफ़सील आहिनि? जी, सुल्तानकोट भरिसां सुल्तानकोट थाने जे हद में बिरोही बिरादरी मारिजी वियल ॿिनि भाइरनि मक़तूल अब्दुल रहमान बिरोही ऐं शाह मोहम्मद बिरोही जो क़त्ल केस संदसि अमर मुसमाद हूर ख़ातून जी फ़रियाद ते संदसि ॼाट जवाबदार अब्दुल मालिक बिरोही संदसि ॿिनि भाइरनि अब्दुल फताह बिरोही, अब्दुल कादिर बिरोही, टेई पुट हाजी गुल मोहम्मद बिरोही समेत गुलाम नबी बिरोही, पुट अब्दुल लतीफ़ बिरोही, अकील अहमद पुट अब्दुल मालिक ख़िलाफ़ सुल्तानकोट थाने ते दाख़िल कयो आहे। पर हिन महिल ताईं जवाबदारनि जी का बि गिरफ़्तारी अमल में नथी अची सघे। जी